मेरी सपनों की रानी कब आएगी तू आ। बाबू, जाऊँ हूँ मैं। अरे जा तो सै, आंदी आणी तेरी माँ की दवाई ले आइए। दवाई तो ले ले छिकली मैं, ये मेरा तो काम कोन्या होंदा। ये छोरा का ब्याह कर दे, बहू आ जाएगी घर में, वाए दवाई है मेरी तो। माँ, ब्याह भी हो जाएगा, तू ठीक तो हो जा एक बार। मैं न्यू कोना ठीक होऊँ भाई, मेरी आत्मा बळै है तेरा कहना तै, रोज भूखा जा है। स्याणा, लपेट दे छोरे नै, घर में बहू आ जाएगी। लपेट दूंगा, मल्लू का हाथ में रिश्ता है, रोज मेरे आड़े खावै है, मेरी हाँ की जरूरत सै। बोल भाई छोरा। के बात रै, सुन्ना क्यां तै हो गया, कर द्यां के? बाबू, एक छोरी पसंद कर राखी है मन्नै। सुन ले। सुणना के हो था? अच्छी ए बात सै, छोरा की मनपसंद की बहू आ जाएगी, आपां नै तो ब्याह करणा है। तन्नै तो कह दी कर ल्यो। कौण सै, कड़ै की है? गाम में मेरी भी इज्जत होगी, के जवाब दूंगा लोगां नै? रोहतक की बाबू। फिर मैं के करूं इसमें? अरे ब्याह कराण खातर गोत नात सब किमे देख्या जा है। गोत भी बूझ ल्यूंगा, अपणी इज्जत की है। ठीक सै भाई, थारे माँ बेटे की एक राय हो रही है, मेरी कड़ै चालण द्योगे? फिर माँ बेटा की एक राय है तो के बात होगी? कहण लाग रह्या छोरा रोहतक की है, थारा गाम की नै, गवांड की नै, अर अपणी जात की बताण लाग रह्या। देख बेटा, जो गोत नात लागदे होंगे ना, तो ये रिश्ता नहीं करण दूंगी। ठीक सै माँ। दोनों ले आओगे दवाई? दवाई तो ले आइए, गोत लिखा ले आइए खुद का, माँ का, दादी का। तेरी दादी की गोतण भी नहीं लेण दूंगी। किसी के हाथ न आएगी ये लड़की। आज इतनी जल्दी क्यूकर आ गया? बस आज खुशी ए इतनी हुई थी मेरे। ऐसा के हो गया? आज मैं घर क्यां तै अपणे रिश्ते की बात कर आया हूँ। अरे भाभी, ब्याह करांगे। ठीक सै, तन्नै बात कर ली तो आज घरां जाके मैं बात कर लूंगी। बस तो फिर बीण बाजा बजवाए देंगे। ओहो। एक बात बता, थारा गोत के है? म्हारा कौशिक कंक्रीट। अर तेरी माँ का? अरितवाल सांडिल। अर तेरी दादी का? दादी का तो कोनी बेरा। तो फोन करके पूछ तावळी करने। घरां जाके बता दूंगी। ये फोन करूंगी तो के सोचेंगे? मेरी थ्यावस तो कोनी टटदी। डाट ले इस थ्यावस नै, घणा ताता नहीं खाया करदे, मुंह बळ जागा। तेरे खातर तो मैं सारा बळण नै तैयार। रहण दे, आज चालांगे, किमे खावांगे तड़के की, घर तै भी कोनी खा के आई। आजा। मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे साथ हों, तू जो पास हो, फिर क्या ये जहां। बाबू, ये ना बेच देना है, ये पुराना हो गया। तेरी माँ की आखिरी निशानी सै या, ब्याह में मिली थी, न्यू क्यूकर बेच दूं? चाचा। हाँ बेटा। दादी का गोत के है? दादी का गोत के है? हाँ। गोत की तन्नै क्यां में जरूरत पड़गी? वो तो बाळकां के ब्याह ब्याह बूझ्या करै। ब्याह खातर चाहिए चाचा। किसके ब्याह खातर? वो देवर बैंक वाले कापी पाई तक कोन्या। भाभी, उन्नै ढूंढना है, उसके बिना क्यूकर पैसे कढवाऊंगा मैं? तो मेरे तो याद कोनी, कड़ै धर के भूल गई। कोई बात ना भाभी, पा जाएगी, टोह ले तू। हाँ, तू किसके ब्याह का जिक्रा करे थी? चाचा, मेरा। तेरा दिमाग ठीक सै? के कहण लाग रही सै? चाचा, मन्नै एक छोरा पसंद है, बहुत बढ़िया छोरा वो। देख छोरी, ये जुबान ना आड़े बंद कर लिए, ना तो अच्छी बात नहीं होगी। फिर चाचा, एक बार मिल के तो देखो। भाभी, ये छोरी नै चुप कर ले, ना काल नै लोग नू कह देंगे, अक बाप मरे पाछै चाचा संभाली नहीं गई, हाथ ठाण लाग रहा के ऊपर। ए छोरी, के हो रहा तेरे? पागल पुगल होगी के? दिमाग ठिकाणा सै कोनी, के बोलण लाग रही सै? माँ, मेरा तो दिमाग ठिकाणे ही है। ठिकाणा होंदा तो ये बोल रही के तू? शर्म आवै तन्नै ये बात कहंदी रै? ई घर में और बड्डे बैठे हैं, जो ई घर के बढ़िया फैसले ले सके हैं। ना बाबू, फैसले तो यही लेगी, बड्डे की क्या जरूरत है इसनै? चुपचाप अपना पढ़ाई पे ध्यान दिया करे, ये फालतू बकवास करी ना, जी तै मार दूंगा। संभाल ले इसनै। कहण की जरूरत कोनी देवर, सारी बातां का बेरा है। थारा भाई तो दारू पिया करता, सब किमे बेच कुच के मर गया। थारा ए सहारा है हमने तो। जे थारा ए फैसला ना मान्या, तो म्हारे में फेर किसी इंसानियत है? इंसानियत की बात कोना भाभी, थारे भले की कहण लाग रहा हूँ। अर आज तक इस परिवार के भले के बारे में सोचा है मन्ने। बेरा मन्ने इस बात का तो, फेर वा बाळक बुद्धि है। कोई बात नहीं, मैं कह दूंगी, बिठा के दाऊ समझा दूंगी, चिंता ना करो थाम। छोरी हाथ तै लिकड़न लाग रही है, थोड़ा ध्यान रख। ठीक सै। माँ। हाँ। उनका खुद का और उसकी माँ का तो कोई मिलता कोनी। अच्छा। दादी का वो घर न जाके बताओगी। फिर वो फेर अधूरा काम राख दिया। अरे घणी दो गोतां की आट हो है, अर तीसरा भी कोनी मिले, मन्ने बेरा है। ना मिले ना, तो तावळा सा ब्याह की तैयारी कर ले, और मल्लू ना नाट जाइए, न्यू कह भाई हमने कर दिया छोरा का रिश्ता। नाट तो जांगा, कदे अगले फिर ज्यां। बाबू, मेरी जिम्मेवारी हो, मेरे पर छोड़ दे। ठीक सै, मैं तो नाट जांगा उसने। देख लिए बेटा, कदे कल ना मल्लू ने भी नाट जावां और थारा बाळक आळा काम हो जा। ए माँ, थारी ए मंजूरी चाहिए थी। फिर हमने तो दे दी मंजूरी बेटा। बस ठीक सै तो, उन्हें तो बात तैयार कर दूंगा मैं। ठीक सै, कर ले बात। उन्हें बूझ लिए कद का के ब्याह करेंगे। तू तैयारी कर, के बेरा इसने बात कर रखी हो। मन्ने तो तैयारी कर रखी सै। चाचा। आ गया बेटा? आ जा, के कहो थे? बेटा, मैं ये कहूँ था, छोरी थोड़ी गलत सी चाल रही है। गलत चाल रही है? मतलब चाचा? मतलब यो है, न्यू कहवै थी मैं किसे ते प्यार करूँ हूँ, ब्याह करना चाहूँ सूं। रजनी कहवै थी? हाँ, रजनी कहवै थी, जब ये तेरे आगे कहवै, हाँ भाई, और उसका कॉलेज में जाना छुटवा दे। देख बेटा, तेरे बाप ने जो गाम में बदनामी कर रखी थी, उसका दाग इब ताईं मिट्या नहीं है। यो अगर दूसरा कलंक लाग गया ना, तो म्हारा जीना हराम हो जाएगा, इज्जत चली जाएगी म्हारी। चाचा, ऐसा किमे ना हो, मैं बात करूँगा रजनी ते। बात करण का कोई फायदा ना है। अगर वा मेरे स्यामी आके इतना मुंह पाड़ सके है, तो वा कुछ भी कर सके है। अगर मेरी बात माने, एक तो उसका कॉलेज बंद करवा दे, और दूसरा कोई छोरा देख के जितना जल्दी हो सके के हाथ पीले कर दे। हाँ। तो देखो फिर आप, इसी ए बात है तो कॉलेज की मैं टाल करवा दूंगा। और वो फोन भी ले रही है, वो भी खोस लिए। फोन तो भाई नू है, घर में चला ले अपने, बाहर कोन जाण दूं। अरे फिर के जरूरी है छोड़ना फोन उसके धोरै? ठीक सै भाई, निगाह रखांगे। जी कोनी लिकड़ता फोन बिना उसका। ठीक सै बेटा, ध्यान रखिए बस तू। ठीक है चाचा। रजनी। हाँ माँ। बेटा, बैंक में जावां हमें, रोटी राटी बना लिए। कितनी देर ला के आओगे? अरे जाए पाछे के बेरा कितना टाइम लाग जा, भीड़ पा जा, तो दोपहरा भी हो जा। ठीक सै, बना लूंगी। चल भाई, वार हो सै। हेलो। हाँ। कित है? आड़े था गाम में। एक बार घर कानी आ जा ना। हैं? घर कानी आ जा। ब्याह तै पहली ससुराड़, नू किस तरह? आओगा जदे बताऊंगी। तावळा, कोई कोनी घर ने, सारे बाहर गए। के बात होगी के? आए पाछे बता दूंगी। ठीक सै तो, यो आया। आणा ए था तो बुलाओगी तो। बात तो बता देगी। अरे कोई देख लेगा, चल तू। देख, मेरा चाचा आ गया छो में, मेरे चाचा ने लग गया बेरा। छो में क्या था क्या? मन्ने घर आके बताई तो साफ नाट गया, अक मैं कोन करूं ओड़ै ब्याह। तेरी माँ तै करार, इस आली बात लुगाइयां तै करनी चाहिए। मेरे घर में मेरे चाचे की चालै, मेरी माँ की ना चलदी। जो मेरा चाचा फैसला करे वो ही हो है। मना फिर इसने कुकरे। मैं कुकर मनाऊं? घर तै लिकड़ना ही बंद कर रखा मेरा तो, ना कॉलेज में जाने देंदे। मैं मनाऊंगा अब उसने। और कौन मनाओगा? तेरी नहीं मानेंगे तो मेरी किस तरह मानेंगे रे? मेरे ते तो साफ नाट गया तो। अब मैं देखूंगा उसे छोरे गेल्यां ब्याह होगा तेरा। मैं फिर तने भजा के ले जाऊंगा, आड़े कोन छोड़ूं। सारी हाण मजाक में ना रहा कर। इसमें के मजाक सै? तेरे सिवा मैं शादी कोन करूं। रांडा रह सकूं हूँ, बाबा बन के जिंदगी काट लूंगा। तने नहीं भूल सकता रजनी मैं। बाबा बणे इस तै बढ़िया इन्नै मना ले, मेरा भाई मान जागा तेरी बात। अर देख, बोल तन्नै मैं भी कोनी सकदी, पर मेरी मजबूरी समझ। भाई। यो ही दिन दिखाणा था के? भाई, तू सोचे इसा, मन्नै किमे गलत कोनी करया। मन्नै चाचा तै बताई थी। इस तै ज्यादा के गलत करेगी? हम घर नै भी कोनी, अर तन्नै बुला रख्या। मन्नै या बात कहण खातर बुलाया है कि मैं मेरे घर क्यां तै ऊपर कोनी हो सकदी। अक्षय, हम आपस में शादी कर लेंगे। तू तो बोले ही ना, मैं मेरी भाण तै बात करूँ। मेरी बात सुन रजनी, या तो अपणे भाई नै चुन ले या इसनै चुन ले। अक्षय, किसी बात करे है? रजनी। न्यू किसे बिना रह सके है कोई? सारा बेरा मन्नै के चल रहा है, के नहीं। दो दिन के चोचले हैं, इसमें तो बालक बुद्धि है। बता दी बेबे मन्नै तो, या तो इसके साथ इब्बे चली जा, या इसनै घर तै काढ दे इब्बे। न्यू किस तरह चली जा? बस, तू जा आड़े तै। चल्या जाऊंगा मैं तो। फिर रजनी, अक्षय। रुक जा, मेरी भाण नै के कही है, आड़े तै जा। भाई, चल्या जागा, एक बार बात तो करके देखो। रजनी, के कहण लाग रही तू? पहले तो बहुत बड़ी बड़ी बात करया करती। भाई, जिसके गेल तू कहोगा ना, ओड़ै ब्याह कर लूंगी, तेरी खुशी में खुश हूँ। फिर इसमें के कमी है? मन्नै पसंद कोनी। मैं चाहूँ हूँ, जड़ै चाचा रिश्ता करे, ओड़ै करवाओ तू। इसका भरोसा है तन्नै? अक्षय, तू इतना दबाव देण लाग रहा है इस पै। इसकी भी तो खुद की किमे जिंदगी होगी, या भी तो किते खुश होगी। तो छोड़ दे इसके ऊपर मन्नै। मेरी जिंदगी मेरे भाई के हाथ में है। जब तै मेरा बाप मरया है, मेरा बाप ही होया है। मेरे माँ बाप तै वादा करया था, अर वो वादा निभाओगी अक मेरे माँ बाप की नजरां में मन्नै गिराओगी, इब तेरे हाथ में है। के करे तू? मन्नै अपणा बाप भी बतावै है, उसकी बातां में भी आण लग रही है। फिर कौन बाप अपणी बेटी की खुशी खोसै है? मेरी खुशी इसमें है। फिर तू के सोचै है? इसतै बढ़िया लड़का टोहवांगे तेरे खातर। मन्नै यो ही चाहिए। ना बेबे, मेरी मंजूरी कोनी। अर मेरे तै ऊपर होके जाओ ना, तो बेशक चली जा। भाई, एक बार। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। बजरंग, आ गया बेटा? हाँ माँ, आ गया। के रहा? कद की कही हूँ ना ब्याह ब्यूह की। के बात, बोलदा क्यां तै कोनी? के हो गया रे? फेर मुंह क्यां तै लटका रहा है? बतांदा कोनी। ब्याह भी कोनी हो माँ जी। क्यां तै कोनी होवै? छोरी नाटगी? हाँ। तन्नै पहले ही रोऊं थी मैं, देख लिए बेटा, कदे बाळकां आळे खेल करो थम। होगी ना वाए बात, अरे तेरे बाबू नै बेरा लागेगा फेर। अरे। ठीक सै माँ। के ठीक सै? घाल दे मन्नै खाट में उल्टी ए, माड़ी मोटी होई थी ठीक, फेर पड़ जांगी बीमार तेरी टेंशन में। छोरी आपने देख ली जी, छोरा म्हारै पसंद है, इब देख लो आप के चाहो। म्हारै भी छोरी पसंद है जी, कोई दिक्कत की बात सै कोनी। बात पक्की होण तै पहले मैं न्यू चाहूँ जी, एक बार छोरा छोरी आपस में बात कर लेंदे तो ठीक होंदा। म्हारै कोई एतराज कोनी जी, कह दो छोरा ने, कर लेगा बात। ठीक सै जी, छोरी तो आप पे कहोगे। हाँ, कह देंगे। फिर उसके बाद में अपने जो भी रस्म हो कर लो और गोद भराई वाला बाद में कर लेंगे। ठीक सै जी, कोई दिक्कत कोनी। मैं भेजूँ फिर रजनी ने। ठीक है, आ जाओ जी। जी, अगर आप मेरे गैल बात करण में कंफर्टेबल हो तो ये आप ही बात करांगे, नहीं तो बेशक रहण दो, कोई जबरदस्ती थोड़ी ना होया करे। अगर कोई दिक्कत है तो बता दियो। ना, कोई दिक्कत कोनी, बोलो। अच्छा, वो माँ बतावै थी आप कॉलेज जाया करदे, पढ़ाई क्यों छोड़ दी आपने बीच में? मेरी माँ की तबीयत ज़्यादा ख़राब हो गई थी, इस कारण छोड़नी पड़ी। अच्छा, फिर आगे का के विचार है? शादी के बाद करोगे कंटिन्यू? देखो, मन्नै तो कोई इशू है नहीं, अगर आपका मन करे है तो बेशक तो पढ़ लियो। मन्नै कोनी पढ़ना। इस शादी तै आप खुश तो हो ना? जड़े मेरे घरक्यां की खुशी, ओड़े मेरी खुशी। इंसान के संस्कारां की पहचान उसकी बातचीत, उसकी आवाज़ और उसके कपड़्यां तै मैक्सिमम हो जाया करे। तो मन्नै आप पसंद हो। अगर आपने मेरे तै कुछ पूछना है तो पूछ सको। कुछ कोनी पूछना। आ जाओ फिर, चालां नीचे। पहलां ए ते रस्ते अलग कर ल्या। रजनी? तेरी मेरी यारी यारा। के हो रहा तेरा? ना तन्नै खाण की सुध, ना नहाण की। न्यू बता, जब तू खुश ना थी, तो पहले ही कोनी बता सकै थी के? मेरी मानी थी माँ तमने, मन्नै तो बताई थी। ओ बेटा, हम तेरा भला के सोचां हां, हैं? बुरा तो कोनी सोचते। ठीक है फिर, तम जो सोचो वो होण लाग रहा नै, फिर मैं चाहे मरूँ चाहे जीऊँ। इसी बात करण लाग रही है, हैं? जो तू ही मर जाएगी, तो म्हारे धोरै के रह जाएगा, न्यू बता तू। थारे धोरै थारी इज्जत, सब कुछ रह जाएगा। बावली बात कोनी करया करे बेटी, हैं? न्यू कहा करे, बड्डे जो फैसला लें नै, वे सही ए लिया करे। बेशक बालकां नै गलत लागदा हो। फिर बालकां की खुशी भी तो देखनी चाहिए। न्यू घेटी में गूंठा दे के जिम्मेदारी बांध्या करे धक्के तै सिर पे। बेटा, तन्नै पूछी थी तो तन्नै एक ए जवाब दिया था, अक माँ, थम जो करोगे ना, ठीक ए करोगे। जब तो बात आगे बढ़ाई है, और जै तू नहीं चाहती ना, तो ल्या मैं तेरे भाई तै बात करूँ। ना माँ, जै भाई नै बात माननी होंदी, तो जद मन्नै बताई जब्बे मान लेंदा। इब तो मन्नै भाई तै वादा कर राख्या, जो वो करेगा, वो फैसला मन्नै मंजूर है। चाहे मन्नै या जिंदगी घुट घुट के क्यों ना जीनी पड़ो, मैं उसके फैसले तै ऊपर कोन जाऊँ। बस, चुप हो जा। तन्नै तेरे भाई की इज्जत इतनी प्यारी, इस बात का तो मन्नै बेरा सै। फिर लाडो, भगवान करे तू हमेशा खुश रहो इस फैसले पर। ना। तरबूज तो कोन पाओगा भाई, केले पा जाएंगे। हाँ, आम भी पा जाएगा। एक मिनट रुकी भाई, सॉरी जी, ध्यान कोन था मेरा। उठियो। तोड़ दिए मेरे तो हाथ पैर, कित की सॉरी, मेरे तो गोड्डे पे लाग गई, उठा भी ना जाता इब। उठो एक बार। क्यूकर उठूं? ध्यान कोन था जी मेरा। हाँ, आपका ध्यान क्यां नै रहेगा, चोट तो मेरे लागी है ना। इब इतना एहसान तो कर दे मेरे ऊपर, छां में तो बिठा दे। चलो। मेरे ते ना चला जाता। तो आड़ै तै चाल पड़ो, आड़ै बैठ जी छां में फिर। चालूं क्यूकर जब चला ना जाता, मेरा तो पैर ही ना टिकता नीचे। ले, मैं सहारा देण लाग रहा। चलो, ढंग तै टेको। जब पैर ही ना नीचे टिकता, चालूं क्यूकर? कोई है भी कोनी आड़ै, बुलाऊं तो। के देखे है, आड़ै कोई कोनी आवे। अरे इतना हट्टा कट्टा रहा, गोदी ठा के बिठा दे उड़ै छां में। मैं? ना इब और कोई आओगा के? जो तुम ना मेरी बाहों में, मैं तो सो नहीं सकता। खुदा ने तुझको दिया मुझे, तुझे मैं खो नहीं सकता। बजरंग रे। हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी बेटा, परसों कित्ते ना जाइए, तन्नै देखणिये आवैंगे। माँ, मैं नाट ग्या अर कोनी करांदा इब ब्याह। क्यां तै कोनी करवांदा तू? बावळा हो रह्या है के? हाँ, बावळा हो रह्या हूँ मैं। फिर रांडा में रहगा? मन्नै मुश्किल तै हाथ पाँव जोड़ के मल्लू मनाया है, अर यो नाटण लाग रह्या बोल। इसकै क्यूँ समझ में कोनी आंदी, हाँ बेटा, तू के चाहवै है? मेरे तै तो घर का काम कोन्या होंदा, जिस पै मुँह धो रह्या था, वा नाटगी। मैं कर ल्यूँगा, मैं रोटी पो ल्यूँगा। हाँ, तू सारे काम कर लेगा। तो सांह भी तो मन्नै ही पोई थी। कोई बात ना बेटा, ब्याह करवा ले, बाळक जरूरी सै घर में ल्याणे। इसनै कोनी बेरा इस बात का। दुनिया न्यू कोनी सोचै, छोरा ब्याह कोनी करवांदा, न्यू कह देंगे सुसरे तै होंदा कोनी ब्याह छोरे का। कमी है किमे, किमे न्यू कहेंगे। हाँ, कमी बाबू मेरे में। क्यां की कमी सै? जिब मन्नै कह दी मैं कोनी करांदा, क्यूँ गेली पड़ो हो? घर का काम सारा मैं करण लाग रह्या। अरे म्हारे बारे में सोच ले, म्हारे भी किमे अरमान होंगे पोता पोती खिलाण के। ना, इसे इसके सैं। यो कहवैगा तो ब्याह होवैगा, अर यो नाटैगा तो टाल होवैगी, सारी तेरी ए चालैगी। मैं कोनी कराऊँ बाबू ब्याह। देख ले। मैं के देख लूँ, तू देख ले। मुश्किल तै तो मनाया अगला। अर इब लाट साहब नाट गया बोल। ठीक सै, बढ़िया सै, हांडण दे रांडा इसनै। तू किमे कोनी कहंदी इसनै? मेरा फोड़ दे सर। फोड़ दे सर। ये आम के भाव हैं? लागैं तो खराब भी हैं। 80 रुपये किलो। 80 रुपये किलो? हाँ। म्हारे पड़ोस में तो 60 रुपये किलो देवैं। तो आम देखो किसे हैं। हाँ, देख लिए थारी दुकान का सामान। ये अनार देखियो। सही है, ये छिलका छिलका इसा लागा है। अनार खून बढ़ाण ती होया करैं, दूसरयां नै बीमार करण ती ना होते। बीमार करोगे के इसे अनार खवा के? कोनी लेणा आपने? मन्नै तो कुछ ना लेणा, मैं तो बस रेट पूछूं थी। बेरा पाट गया? पाट गया। चलो ठीक है जी, हैं, करो काम अपना। सुनो। के रह गया इब? आपके अनार भी बढ़िया हैं और आम भी बढ़िया है और आप भी बढ़िया हो, पर आपने मैं पहचानी कोनी। कौन? याद कोनी के? उस दिन देखो टक्कर लाग गई थी और आपने मेरी हेल्प भी करी थी, मैं उठाई थी। कोनी याद? आगी। आगी याद? फिर भी आप तो मन्नै देख के इग्नोर करण लाग रहे हो। और आपनै एक बात बता दूं, मैं ये फल फ्रूट लेण ना आई थी आड़ै, मैं तो स्पेशल आपके खातर ही आई थी। गलत जगह पे आ गए आप। मतलब? आप समझ गए होगे जो मैं कहना चाहूँ। मैं तो समझ गई, लेकिन आप भी तो मन्नै समझण की कोशिश करो। मैं आपनै बहुत पसंद करूँ और उसे दिन तै करूँ जिस दिन पहली बार आप मन्नै देखे थे। ना जी, कोई फायदा कोनी इन बातां में। क्यों? बस, इब मैं शादी नहीं कर सकता कदे भी। यो के मतलब होया? फिर आपकै मैं पसंद कोनी? मेरे में के कुछ कमी है? अगर आपनै कुछ कमी लागती हो तो मेरे तै बता दो। ना जी, इसी कोई बात कोनी। तो? मैं भी एक लड़की तै प्यार करया करता। उन्नै हो गया, मैं पसंद कोनी था। बस प्यार आली कहाणी मेरी उड़ै खत्म होगी। देखो, एक छोरी के जाए तै जिंदगी खत्म थोड़ी होवै है। मेरी बात। आप खातर एक छोरी थी वा, मेरी जिंदगी थी। दिल मिल के बिछड़ गया यारा, रे तेरी मेरी न्यू टूट गई हीरिए, जणु टूटा अंबर तै तारा। बाबू क्यों तंग हो रहा, रहने दे तू। अरे एक्सरसाइज सी हो जाएगी सारे दिन। बाबू, सारा दिन लगे रहो तुम, रहने दो। कुछ ना होता। अच्छा। हाँ अक्षय। राम राम भाई। राम राम भाई, ठीक सै? हाँ, ठीक ठाक भाई। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ था आप तै, जो फर्राटा आला रिश्ते की बात चल रही थी ना, उन तै नाट जियो। क्यों? एकदम क्यूकर नाट जाऊं भाई अगले तै? अगला ने पूरी तैयारी कर रखी सै। किसी बात करण लाग रहा तू? आपनै तो सारा बेरा है, उसकी खुशी है ना बजरंग में है। इस बात का ही के मतलब भाई? न्यू ना होया करे, अरे गाम में म्हारी भी इज्जत सै, म्हारा भी मान सम्मान है। चाचा, बात नै समझण की कोशिश करो। मैं भी न्यू मानूं था, पर मन्नै ना सब किमे करके देख लिया। वो छोरा आजमा लिया, वो बहुत बढ़िया लड़का है। समझ राखी है मन्नै, इब रिश्ता ना टूटै। बाबू, ठीक कह सै भाई। क्या ठीक कह है? अरे ब्याह सर पै आ रह्या है, अरे इन दोनों भाण भाइयां के चोचले शुरू हो गए। बाबू, समझण की कोशिश करो थम। वो ब्याह पाछै फिर वा छोरी रूस के आड़ै बैठी रहेगी रोज, के फायदा होगा? बणै कोनी उनकी फिर वा। चाचा, हाथ जोड़ूं हूँ, तन्नै है ना बाबू की कमी कदे फील ना होण दी। बस विश्वास कर ले मेरे पै। ना भाई। मान जा बाबू, ठीक कह सै। मान्या कर चाचा। ठीक सै भाई, बड्डे हो रहे सो, जो करो कर लियो। पर इसा है, अगर आप ना करोगे ना, जद आप कहोगे ना, ओड़े रिश्ता होगा, ओड़े ब्याह होगा। अर आज ताईं तम मेरी सारी बात मानते आए सो, एक बात तो मैं भी मान सकूँ, कोई दिक्कत ना। कर लियो फिर उन तै बात। ठीक सै, कर लिए। ठीक सै भाई, कर। आड़े बैठी रहेगी के? और कड़ै जाऊं? राम राम जी। राम राम। राम राम। कौन बेटा? अच्छा, बैठ जा। पिछाण्या कोनी। मैं उस छोरी का भाई हूँ, जिसनै बजरंग पसंद करया करता। फिर आड़े किस तरह? आड़े तो मैं बजरंग तै मिलण खातर आया हूँ। बेटा। बजरंग तो कोनी भाई घर में। वो तो बाहर नै जा रहा है बेटा, हमनै बता दे के काम सै। पहले तो मैं खिलाफ था कि इनकी शादी ना हो। अरे मैं चाहूँ हूँ बजरंग की शादी रजनी गेल्यां हो। अच्छा। या ही बात करण खातर आया हूँ मैं तो। बहुत अच्छी बात है बेटा, या तो हम भी न्यूए चाहवां थे, उस घर में ब्याह हो जाए म्हारा छोरा का, फिर थम नाट गए, के करां, म्हारी चाली तो कोन्या। बस मैं ही थोड़ा गलतफहमी का शिकार हो रहा था। संजोग की बात है बेटा, सारी। हाँ, सही बात। बजरंग। ले यो आ गया बेटा। मन्नै माफ कर दे, उस टाइम घर तै काढ दिया तू और तन्नै पहचाण में गलती कर गया मैं। फिर इब के हो गया? इब मन्नै बेरा पाट गया, तेरे तै बढ़िया लड़का मेरी भाण नै मिला कोनी। मैं तो पहले भी ओए था अर आज भी ओए हूँ। इब मेरे में अलग के दिख्या तन्नै? बजरंग, मैं न्यू देखूं था, तू लड़कियां की जिंदगी गेल्यां खेलै है या मेरी भाण तै सच में प्यार करै है? और वो मन्नै बेरा पाट गया। एक लड़की तेरे तै टकराई थी, वा मन्नै भेजी थी। तन्नै भेजी थी? हाँ, मैं तन्नै आजमाऊं था। के बात होगी भाई, तन्नै मैं आड़ै बुलाई, घरां ए आ जाता। बात तो इसी है बेबे, घर नै ना बता पाऊँ। अरे इसी के बात होगी, रजनी का तो फोन भी कोनी मिलता, कित गायब हो रही है वा? उसके बारे में बात करनी है। उसके बारे में बात करनी है? हाँ, वा एक छोरे तै प्यार करै है, उसका नाम है बजरंग। और मन्नै बेरा पाट गया इस बात का। तो आजकल तो तन्नै बेरा है, छोरे धोखा दे दे हैं, दो दिन का प्यार करै हैं। जब तो मन्नै मना कर दिया, ना उसनै कॉलेज में भेजता, इब वा घर नै है और उस खातर रिश्ता देखूँ। पर इब 10-15 दिन तै उसका हाल इतना बुरा हो रहा है, ना रोटी खांदी, ना टाइम तै सोंदी, रोए जा है। और भाई होने के नाते बस तेरे धोरै आया हूँ, मेरी एक हेल्प कर दे। तो भाई बता, इसमें मैं क्या कर सकूँ? करणा यो ही है, तू उस छोरे धोरै जा, उसतै बातचीत कर, उसनै अपणी बातां में ल्या, ताकि उसका बेरा पाटै, वो लॉयल है या नहीं। अगर वो लॉयल नहीं है, तो मैं सारी सच्चाई रजनी के आगे ल्या दूंगा, वा भी राजी राजी किते और ब्याह कर लेगी। अगर अगला सही पा गया, तो मन्नै कोई दिक्कत कोनी फिर। कोई बात ना भाई, मेरे तै तो जुकर तू कहोगा ना, मैं तो न्यूए कर लूँगी, अगर इसमें रजनी की भलाई है तो। तू कॉलेज में जाया करै ना, रास्ते में उसकी दुकान पड़ै है। रास्ते में? हाँ, रास्ते में पड़ै है। वो गोलगप्पे की रेहड़ी लाग्या करै ना, उसके धोरै जो दुकान है, वो उस्से की है। ठीक है भाई, मैं सब समझ गई। इब तू बाकी काम मेरे ऊपर छोड़ दे, अपनी भाण पे भरोसा राखिए। भरोसा तो है बेबे, जब तेरे धोरै आया। अच्छा रे बेटा, तू तो अपनी भाण का बहुत ध्यान राखै सै। तेरे बरगा भाई तो भगवान सब नै देओ। इब थारे तै हाथ जोड़ के एक रिक्वेस्ट है, कल सवेरे म्हारे घर आओ और गोद आला काम करके रिश्ते नै आगे बढ़ा लो। ठीक सै बेटा। क्योंकि मेरे पै है ना, बहू दुखी ना देखी जांदी, उसने एक एक घंटा काढणा मुश्किल हो रहा है। ठीक सै बेटा, तड़कै ही आवांगे, अर तू जाके तैयारी कर ले अपणी। ठीक है। अर बजरंग, रजनी तै भी किमे ना बताइए। सिल्लू, गाड़ी कर ले। जाऊं जी मैं। इब चाह तो प्या दे तेरे साले नै। बैठ। मुंह कान्या देखे। बैठ जा। बैठ जा बेटा। ठंडा लिया, चाह के करांगे। ठंडा ले आऊं? ठंडा लिया। के राजी हो रहा। तावळा आजा। बाबू, 15 मिनट होगी इसनै आए नै। चल, आगे बैठ जा। आ जा माँ। तेल ताल घला लिया कि नहीं? रजनी, इब तो अपणा मूड ठीक कर ले। अर देख, जो किस्मत में होया करे ना, वो ही मिल्या करे। अर घर के जो अपणी औलाद खातर करया करे ना, ठीक ए करया करे। अर मैं तन्नै कहूँ, जिसा भगवान नै तेरै भाई दे राख्या ना, इसा भाई तो हर भाण नै मिले। एक बात कहूँ, कड़वी है लेकिन साची है, मर्द जात कोई किसे की कोनी होंदी, चाहे वो बाप हो चाहे वो भाई हो। इसी कोई बात कोनी, यो तो तेरे दिमाग में बहम बैठ रहा खामखाई का। मेरे कोई बहम कोनी सवेता, ये मर्द जात सिर्फ इज्जत तै प्यार करे हैं, हर बार कुर्बानी दी है तो सिर्फ औरत नै। अर एक बात बताऊं, बाप का, भाई का कोई रिश्ता कोनी होंदा, सब मतलब के हैं, सब स्वार्थी हैं। इसा कुछ ना होता। अर देख, कई बार जो दिख्या करे ना, वो होया ना करे, तो जो कुछ होण लाग रहा ना, भगवान की मर्जी समझ के सब कुछ एक्सेप्ट कर ले। रजनी, आ जा नै बेबे, सारे बाट देखण लाग रे बाहर। तेरी ही बाहों में बचपन झूला, खिलती गई जिंदगानी, खिलती गई जिंदगानी। रजनी, एक बार तेरे दूल्हे का मुंह तो देख ले। भाई, इब के देखणा है, तू के मेरी खातर गलत करेगा? जो तन्नै करया है, वो सही ए करया होगा। ए बावली बेबे, एक बार ऊपर नै मुंह करके देख तो ले, तेरी पसंद तै घणा बढ़िया छोरा है। भाई, मेरी कोई पसंद कोनी। बेबे, शर्माओ ना, इन तै मन्नै सारी बात बता दी। अब फिर भी देख ले, तन्नै अपणाण खातर तैयार सै। रजनी। हाय पागल, इब क्यों रोवे है? आज तो खुश होने का टाइम है। भाई, ये उरे कुकर? बेबे, कोई भाई इसा कोनी जो अपनी भाण का बुरा चाहवैगा। बस मैं गलतफहमी का शिकार था अर वा गलतफहमी सवेता नै दूर कर दी। भाई, ये गलतफहमी मेरे भी थी। चाहे बाप हो चाहे भाई हो, सब अपणे स्वार्थ का सोचें। फिर मैं गलत थी, मन्नै कोनी बेरा था। इन रिश्ते निभाणे हो, इसे किसे नै कोनी आंदे। अर आए, तन्नै मेरे तै बताई क्यों कोनी? अगर मैं तन्नै पहला ही बता देती तो इतना खुश क्यूकर देखती तन्नै? अर भाई नै नाटी थी मेरे तै बताण ती। इब इन सारी बातां छोड़ो, बजा दो ताली थम तो। थम भी बजा दो। राम राम दोस्तों। देखो भाई, माँ बाप, भाई हो है, बहन हो है, चाचे ताऊ, किसे भी लड़की का बुरा कोन चाहते। और भाई, माँ बाप तो जन्म दे रहा है, बुरा किस तरह चाह लेगा? और माँ बाप तै भी ज्यादा चिंता भाई नै हो है, कदे भाण गेल किमे गलत नी हो जा। तो भाई अक्षय नै सही करया बिल्कुल। हम तो यह चाहवां हाँ, इंक्वायरी करनी चाहिए, भाण का रिश्ता करे तो भाई लड़का किसा सा अगला। बाकी तम स्टोरी देख ली होगी भाई, प्यार करणिये भी आजकल कोनी मिलते भाई, या बात भी इसकी जायज थी। तो भाई थम कमेंट करके बताइयो स्टोरी किसी लगी। हमारी तो कोशिश थी भाई। जय हरियाणा, जय भारत। जय भारत।